ठीक है? निवेदन है कि एक बार सब बैठ जाएं। दर्शन करने आ रहे हैं आप, यथास्थान विराजें। राम जी भी आ गए वापसी। इंतजार में। समय की व्यस्तता को देखते हुए मैं अपने भीष्म पितामह श्रीमान मोतीराम जी से निवेदन करूंगा कि दो शब्द कहें। जय बोलो रामापीर की। आज 2023 का चुनाव सभा। सबसे पहले तो हूँ लोअर मार्कस रा सभी हाँ जी। हाँ, वेरी गुड। अरे वाह, हमारा वेरी गुड, वेरी गुड। श्री श्री कन्हैया गिरी जी महाराज की। बस, आनंद आ गया आपका, हमारे अति पूरे। तो आपकी जो भावना है और आपको बीच में अपनी बात हुई थी, और दोनों भाई आपके आदेश की पालना करके जो आपकी इच्छा है वो करवा देंगे। अभी हम लोग टाइम जेडी ग्रुप जिंदाबाद, जेडी ग्रुप जिंदाबाद। और उसके बाद कंस जीवाराम जी ने उम्मीदवार बनाया, लेकिन वो उम्मीदवार मैं नहीं बनायो है, 36 कोम रा लोगों रे आशीर्वाद बनायो है। बंधु जीवाराम जी, आप परिचित है, 30-35 साल का खाड़ा में तो स्वर्गीय प्रताप सिंह जी, मैं जीवाराम जी तपड़ कीधो है धूणी, तपस्या कीधो है तो पाणी हारू, लाइट हारू। आ सभा में मोर्चा में आए है और सभा में जीवाराम जी पधारो। राम जी पधारो। बिराजो, सब बिराजो, रामा सामा छूटा करो, आपणा गोटिया बिराजो, बात करो, बात काम री है, सब बात हमें भेळा नहीं हो। और नवो दिन है, नवो दिन ही मानो आज। आज रामा सामा काले क्यों है? और भोपाल जी का स्वागत है, हमारे भोपाल जी हाथे है, भोपाल जी हाथे है। माताओं कहता बैठो भाई, बाहर लाओ। तो आपने निवेदन यूं करूं। क्योंकि खारा गांव मोरे हृदय रो गांव है। और जरे जरे भी चुनाव आवे, मैं अठे अजमो के भीख मांगवा आ रहा हूं, दूर तो नहीं, जरे हम पहला बढ़िया आशीर्वाद देवा वाला है, खारो वाला है। और कोई शक नहीं है। दानाराम जी अपना युवा नेता है, पहले के इलेक्शन लड़िया, 5 साल बीच में आप जब बुलाया। जीवाराम ने 30-35 साल आपरे बीच में है। और हमने जीवाराम जी, दानाराम जी, सब मिले ने वो कहे कि दादी पोतरा है खेड़ा है। आपरे होश नहीं करनो। 9 तारीख ने टिकट हुई थी, मो भारतीय जनता पार्टी रो दादो को दूं। तीन पीढ़ी हुई, मो तपस्या करूं। लेकिन आते हालतो हालतो जरे भी कोई ऊपर वाला केंद्र रे नेतृत्व या राज्य री नेतृत्व, पार्टी गलती करे तो जवाब देवा री मारी ड्यूटी है, पसे थांको। वो जवाब देना पड़ी, क्योंकि और दिमाग खराब हुआ कि जो मजूरी करे, वो पे काश्तकार आदमी हो, हूड़ वो पे करो, खेड़ वो पे दो, हमार वो पे दो, तवियो काटे, बीजवार भी वो पे सोटो बोलो के पाओ मो। तो आ तो कोई हक री बात नहीं है। ए वास्ते मने री आई और री करने पर से आई, थोड़े पर से। मैं 9 तारीख ने डिक्लेयर हुआ टिकट, जरे मैं हुआ ना के ब्रो से गलती करी है, गलती करी है, मैं थारो भेळा नहीं आऊं। आ बात करी, एमपी साहब आया, नजमा के सेंडे गया परा, शिकारपुरा गया परा, आसोतरे गया परा, कठी सो गया? मैं कियो बीजेपी रा कार्यकर्ता थोरे हाथे नी है, मैं हाथे आऊं, या बे जणा रे हाथे। ये मुझे करने देते, मैं भी महाराज के फिक्र भी है, मैं हाथे जुड़ परा। लेकिन आ तो तीसरी बात है, आ तो बदमाशी म्हारा हाथे धोखो हुओ। जण टाइम में एक्सीडेंट हुए रोड रे माथे, जरा अपने दिमाग का में जो एक्सीडेंट हुओ। अन्ने बात करें, मैं तो भाई भाई जो हमारी गलती स्वीकार करे, भी 30 तारीख के भी वाट वारो गयो। 30 तारीख तक जे वाले हावल होचो रो और देवजी भाई ने जई होचो। और या गाड़ी पार पड़वा वाली नहीं है, मोने बुलाओ मती। जरे बड़ी मौके कठी नी बल लगायो, कठी नी बल लगायो, आदमी पकड़ी पकड़ी ले जावे, आज भी गाड़ी हाथे सड़े नहीं। 30 तारीख ने जब मारे हाथे पहला आदमी आया कि वो करियो कोण थे? मैं कियो, मैं नहीं करियो, करियो तो ऊपर वाला थे, मेहरबानी राखो, 30 तारीख तक वो दिमाग ठिकाणे आई। लेकिन आयो नहीं, जरा थाने बुलाया, 36 को मेरा लोग आया, महापंचायत बुलाई और महापंचायत में कियो मोरे इलेक्शन लड़ने की जरूरत नहीं है, क्यों करो? कियो नहीं, इलेक्शन लड़नो पड़ी, मैं कहूँ। जीवाराम जी के मूं नी लड़ूं, दोनाराम तू लड़। दोनाराम जी के जीवाराम जी थे जूना हो तो थे लड़ो। यो करे ने थोरी राय में मदद करे अने जीवाराम जी ने उम्मीदवार बनाया और उम्मीदवार बनाता खूब लोग में होश आई, खूब जोश आयो। और आज देखो नी, मीटिंग तो घणी बड़ा है। ए बहनों, माताओं, ठेरियों करे ने मोटियार ने बीजा कतरा होश में। अण वास्ते मोने पगलो लेनो पड़्यो, लेकिन जवाबदारी थोरी है। खाली उम्मीदवार बनायो नहीं है, ओ थोरे माथे बमणो भार आयो, क्योंकि अपन थोड़ को उजड़ रस्तो करनो पड़्यो। अपने कठी पुल पर तो खाडो आवे तो पाए रस्तो करो रोड, तो वो पाए रस्तो है, पण है थोरो, थोरे अन्ने पार करनो पड़ी। इन वास्ते मैं निवेदन करूं, काम री बात तो मैं थाने कही, जीवाराम जी काम कराया, टेर बीजा करे कराया ही नहीं। और हमके मौको दो तो जीवाराम जी बड़े थोरे जो सज्जन आदमी है, अणारो आखिरी सुनाव है पग थापण हमें। और दोनाराम जी अपने भेळा है, मैं थोरे भेळा हूँ, और मैं यो भी जाणो कि हमके थे बीड़ो पार तो मैं अजमाओ के गरीब माला फेरो थोरे जय कहूँ। हमें मोदी नहीं चली जे। इन वास्ते निवेदन है कि खूब ज्यादा से ज्यादा वोट देना है और जीत तो पक्की। थे हमलो वोट सो मैं बीजेपी। लेकिन किया गांव री ज्यादा सीट है, खारों री ज्यादा सीट में तो अठे खादर री टीम मेरे में ज्यादा से ज्यादा विकास रा पैसा थोने दियो। जीत है ही, लेकिन जण गांव री ज्यादा सीट है ने, उआने प्राथमिकता कोई भी काम हुई तो उआने दियो। और आप मेहरबानी करी, घणो भाषण देवा की जरूरत नहीं है। आजकल तो मोटियार, युवा, महिला सब व्हाट्सएप देखे ने हवामल सांभळे। ओला तो बेवा नहीं देता है। कांग्रेस राज में दुखी हुई, 36 को मेरी जनता दुखी हुई, कम हालत है। हमें वे बड़े के विकास करो तो विकास भले बाकी नहीं हुई। मारो तो हुओ परो, हमें थोरो ही हुओ परो। उन्होंने कहो, एमएलए साहब ने एमएलए बनिया, मंत्री बनिया, हमें मुख्यमंत्री बना रहो है तो मुख्यमंत्री हो नहीं है तो विकास तो थोरो हुओ परो, ये मोहल्ले मोहल्ले हमें मेहरबानी करे पासा जाओ, एड़ो कहणो, देवजी भाई ने कहणो कि थे 15 साल रिया, मैं भाळिया रहा था। एक दिन मोहल्ले को एक बार जो गुरु जी की तो बात, वो दोनाराम जी ने जो माइक जो आपने संबोधन करे। भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे, गौ माता की। आपणे वसे गुरु जी रे चरणों में वंदन। मारा मोटा भाई भावी विधायक श्री जीवाराम जी चौधरी, भाजपा रा वरिष्ठ नेता मोतीराम जी और हमें बैठोड़ा मारा पिता तुल्य बुजुर्ग, मारा युवा साथी, मारी मातृ शक्ति, हमने आपने सबने पहला तो हूँ दिवाली रा, नवा वर्ष रा, मारा ने मारा परिवार ओर थी आप सबने राम राम अने हार्दिक शुभकामनाएं दूं। बा बात थोने बताई रही है, 5 सालों रे माय आपे काऊ काऊ दुख देख्यो अठे, आपरे खारा रे माय काऊ काऊ घटना घटी है, केम के लोकल आपने कहूँ रो, अने खारा रे माय काऊ परिस्थिति है, वो आपने खुद ध्यान है। जी, या परिस्थिति रे माय आपने अगर दूर करनी वे, जने जाए, अने एक बा हमने जे क्यो है के एवी समय रे मांय अनुकूल नी हुआ रे कारणे जे परिस्थिति बणी, आला कमान ने बेखूब कियो कि आ निर्णय थोड़ो फूटो है, पण वो भी मने ओ कियो कि जे वो तो परो है, हवे कांई करणो को? मैं भारतीय जनता पार्टी हूँ अने आ सब जणा बैठा भारतीय जनता पार्टी रा कार्यकर्ता है अने सब रही। हवे मोरे कांई करणो है तो थे रस्तो बताओ। जे मैं 36 कौम ने पूछ्यो अने कांई करणो है बोलो, तो 36 कौम रा भाई के दोनाराम थे लड़ो, जीवाराम जी मने कियो थे लड़ो। मैं कियो नहीं, आपरे जीवाराम जी री एक अंतिम इच्छा है, उआने आपे 36 कौम रा भेळा वे अने लड़ावो, अने अगर पूरी करेगो तो उआने आपे ऊभा करो। कारण एक सरपंच रो इलेक्शन लड़नो भी खूब घाटो काम है मारा भाइयों। ये 600 इलेक्शन लड़्या है, आप देखे हुई, आज उम्र रे हाथे हाथे आर्थिक रीते, मानसिक रीते अने बधी रीते थाकोड़ा भाई है। कारण वो हाथे कोई धोखो न वेणो चाहिए। आज आपणे अतरा सालों रे में, 35 सालों में सेवा करी है। अने आज हमने खुद ने मूं आपने मारा मन री बात नहीं करतो, लेकिन मने भी कठी वे के ना, ना, यो रे हाथे आपणे न्याय करनो पड़े। जीवाराम जी अंतिम इच्छा आपणे 36 कौम रे मळे अने पूरी करनी पड़ी। आपने सबने मैं आज निवेदन करूं कि यो ने आज उम्मीदवार आपणे 36 कौम ऊभा राख्या है, ना कि जीवाराम खुद बध्या है। तो आपणा हर कार्यकर्ता री एक जवाबदारी बणे कि खुद जीवाराम बणे, दोनाराम बणे, अने आपे यो ने खूब जंगी वोटों थी आपे जीताड़ो। आज ई परिस्थिति रे मांय, आज कांग्रेस सरकार रे मांय खारा थी हासोर जाणो सुरक्षित नहीं है, बहन बेटी आपणी सुरक्षित नहीं है। डीपी लेवा जाओ तो पैसों थी मळे, पुलिस चौकी में जाओ तो पैसों थी काम वे, भ्रष्टाचार नाम थी 2 महीना में रोडों बनाई है, एक भी रोड सही वे तो मने को। नंदा नहर रे मांय आज खारा में पीवा पाणी री कतरी समस्या है। आज कई एवी समस्याओं है कि आज आपे उआ वास्ते, आज आपे उआ ने भुगती रह्या हों। उआ ने आपे दूर करनी है। 36 कौम रो स्वाभिमान ने अमर राखणो है। उआ वास्ते आपणे मेहनत करनी पड़ी। खास કરીને मारा युवा भाइयों, आ थोड़ी एनर्जी है, आज मने दिखाई रही है। वो एनर्जी रे मांय मैं बॉम्बे थी, डीसा थी मीटिंग चालू करी थी अने बीजे दन बॉम्बे वे रात रो बरोड़ा 1 बजे उठा थी खत्म हुई थी। अने मैं हर गांव में जाई रह्यो हूँ, हर गांव रे मांय मारा वडीलों रो, मारा पिता तुल्य बुजुर्गों रो, मारा युवा साथियों रो जे मने प्रेम मिल रह्यो है। अने अभी आपने अतरो, 1 मिनट, 1 मिनट भाई, बहनों ने बेवा देजो। अने आप सब शांत रहो, मैं आपरे 10 मिनट लई हूँ, प्लीज शांत रहो आप, बहनों ने बेवा दो। आप देखियो भी, हर गांव रो आज डिजिटल युग हाली रह्यो है। आज हर चीज हर घरे बैठे ने आप देखी रह्या हो कि जीवाराम जी रे जे समर्थन मिली रह्यो है, वा समर्थन रे मांय आपे खूब वोटों थी जीती रह्या हो। काले उठे आपणे मन में न रे कि यार आपे कठे भूल करी है। आवनार पीढ़ी रो भविष्य नक्की करी। आज 10 सालों थी दुखी है, हर प्रजा दुखी है, हर भाई दुखी है, तो उआने आपणे कीकर सुधारणो, वो आपणा मत में ताकत है। अने 36 कौम रा भाइयों, थोरी जवाबदारी है, थोर थी उआने अठा थी कऊं करणो, कऊं नहीं करणो, वो आपणी जवाबदारी है। आपणे एक एतरो निर्णय लेणो है। मारा युवा भाइयों ने मैं खास कहूँ कि जठे मैं देखी रह्यो, थे मने 10 दन देजो, अने 5 साल आ जीवाराम जी बैठा, आ दोनाराम बैठा, आपने 5 साल कोई शिकायत रो मौको नहीं दो। आ लीला जाट ने मंदिर तक ऊभा हूँ, मैं आपने वादो करूँ। आपरो कोई काम बाकी वई तो मैं बे भाई मळे अने आपने वई आ 36 कौम रा वडील बैठा है, मोती जी बा बैठा है अने भारतीय जनता पार्टी रा सीनियर कार्यकर्ता बैठा है, वो कोई भी कार्यकर्ता जाजो अने थारे हाथे ऊभो रे अने आपरी सेवा 100 टका आपरे हाथे ऊभो रे 24 घंटा सेवा करी। कारण के या समय रे मांय आपरो एक ही सबों री भावना हती कि भाई हमके दोनाराम ने जीवाराम ने पुर गया कि आपणे कांई करणो है। मैं के देखो, आपरा आपस रा लड़ाई रे मांय हर गांव में जाओ रे, आपरा सीनियर मारा वडील बुजुर्ग कहता, थे बे यार एक वो अपराध मैं दुखी हूँ, थे बे एक वो अपराध मैं दुखी हूँ। तो मने भी लागतो कि कठे न कठे मैं बेना 36 कौम रे मांय नुकसान करी रह्यो हूँ। समाज में नुकसान करी रिया हो। तो मोरी भावना आ हती कि ओपे एवो काम नी करनो, नका ओपने भी आवनार पीढ़ी माफ नी करे। आ थोने को रो स्वार्थ हारू, मोरा खुद रा स्वार्थ हारू। एवा स्वार्थ नी तो जीवाराम जी के बात तो थारी हाची है, कऊं करनो? अगर जीवाराम जी आपने अगर टिकट मळे तो दानाराम आपरे तन मन धन थी आपरे हाथे रे और आपने जिताड़ी। जीवाराम जी मन कियो, भाई तने टिकट मळे तो मूं जिताड़ूं। मोरे समझौतो हुओ परो। अने काले भाषण रे माय आप हांभळ्यो होई, मोरा देवजी भाई पटेल के थे कूटो ना, आपस में कूटो ना, टिकट कटोणी है। अरे मारा भाई, कूटाड़िया कणे? भाई, आ कुछ समाज रे मां घर घर भाई भाई ने झगड़ाया कणे? झगड़ा वाळो काम कणे कर्यो? कणे कर्यो बोलो भाइयों? अने वो आपणे के थे कूटाड़िया। मैं तो मारा संस्कार एवा है, बणी ती कोशिश कदी भाई भाई ने भिड़ावे वाळो काम करायो, सब रो में घर घर जाई जाई। कूटा वाळो काम मारो नी है। अगर थोरे में इंसानियत वेती तो आपने खबर हुई, बाड़मेर खिलाजी चौधरी पहला थी कियो तो कि भाई मारे लड़नो नी है, दीदी खिलाजी ने चौधरी टिकट दीदी कऊं? या भाई रो 3 सालों थी, 4 सालों थी टारगेट हतो कि मूं सबों ने कूटे कूटाए विखराए करे और 15 साल में आनंद कर्यो और 15 वरे पाछो हवे मंत्री बणूं जे। मारे को थोड़ो घणो मंत्री हमके लालच लागी कि हमके मंत्री जी पैसा खूब बणाया ने हमके, तो मूं मंत्री वे और मारे पेड़ी इतना कमावणो पड़े वो काम करूं। आ भाई रो विचार हतो। कारण मन रे मां जे खोट वे, वो खोट है ने, पब्लिक आज होशियार है, हमजे। मारे भावना अच्छी थी, तो मैं तो भी मळे। आज आप लोगों रो जो प्रेम ने स्नेह है, आ आपरी हिम्मत ऊपर मैं आ सांस लीधो है। तो मूं तो अतरो ज वादा करूं, यारे वास्ते आप सबने मळे। अने जीवाराम जी अतरा मोटो थी जिताड़ो कि ना वास्तव में 36 कौम जो निर्णय लीधो तो, उन्हें कतरो गर्व थी, एम महसूस थाय कि ना, अबे 40,000 वोटों थी जीत्या है। आप धोनेरा में देख्यो भी, धोने बाजू रे मांय, कदे गलत निर्णय लीधो तो मारा भाई मावजी भाई ने 36 कौम रा एकता वे और 40,000 वोटों थी जिताड़िया था। एम रे एम आपने सबने 36 कौम री फरज बणे, आपने सब मळे और जीवाराम जी ने 40,000 थी प्लस जिताड़ो। आम आपने को आपरा वोट में ताकत है साहब। आपरे मत में इतनी ताकत है कि आपणे हमें वालों ने भी विचार करनो पड़ी कि कोई हाथे अन्याय नी वे। अन्याय अगर आप हटाती या व्यवस्थित जिताड़ मेलो तो मारा भाई हाथे कदी जिंदगी में अन्याय नी वे। आप या था थोड़ा मोटा मोटी ताकत है। तो आप सब मने खूब मान सम्मान दीधो। आप सब बढ़िया मने अटे आप मारी शक्ति तारी, मारी एनर्जी भरी, ये वास्ते आप सब ने तहे दिल थी खूब खूब धन्यवाद। जय हिंद, जय भारत। हवे आपणे वच्चे जीवाराम जी बे शब्द कही। हाँ, भोपो जी आपकी रामा समा करी। सब भाई जीवाराम जी साहब के तरफ थी मूं राम राम दिवाली रा सबने करूं, मारा तरफ थी भी हाथ जोड़ीने निवेदन करूं सबने। प्रभु जवानाराम भोपो जी मूं हड़ेतर सबने हाथ जोड़ीने निवेदन करूं हूं। देवासी सब 36 कौम की जनता और हमारे रबारी समाज ने मूं निवेदन करूं हूं कि भाई ये 10 साल कांग्रेस की सरकार हासो रे मोय है, ये 10 साल रे मोय कऊं कऊं घटना हुई है, कऊं स्थिति हुई है, कऊं सब मनखों रा हाल हुआ है, वो सब 36 कौम री जनता ने ठा है, मारे केवा री कोई जरूरत नहीं है। मैं 60 साल थी रबारी समाज कांग्रेस रे में हता, उगारो मोने कऊं परिणाम मळ्यो है, वो ये समाज ने सबां ने ठा है, मारे केवा री कोई जरूरत नहीं है। हम 60 साल रे में रबारी समाज रो एक आगेवान अनमोल रतन तैयार करियो तो, वो कांग्रेस री सरकार से बिल्कुल आतंकवाद करी और मारे या समाज रो रतन मिटायो। सब समाज ने मूं हाथ जोड़ी निवेदन करूं। बीजू साहब, एमपी साहब ने मूं एक निवेदन करवा चाहूं कि मूं एमपी साहब रे पंचायत रो हूं। मारी पंचायत रे मोय रावणा राजपूत री बच्चियां ने स्कूल मोय थी जो गाड़ी वाला आतंकवादी कोई तस्कर मारी गया है। आज दिन हुदी एमपी साहब ने को गाड़ी गोती थोड़े लावी नी दीधी। वो पहले तो एक गाड़ी गोती लावी द्यो री, पसे हासोर तहसील में आ बोर्ड मंगवा जो मूं आ निवेदन करवा चाहूं साहब ने। बीजी बात, ये तो सब मिलता जुलती है। 15 साल रे मोय भी राज करियो है, काजू पिस्ता खाई राता माता वेन थोने ठा से वीडिया देखो, हम कसरत करें, ही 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 मजाक करें, आ कोई राजकारण नेता रो काम नहीं है साहब। जीवाराम जी ने आप भारी मतों थी साहब आप डीजी बनावो, एमएलए बनावो तो एमएलए तरीके नहीं, हासोर तहसील री चौकीदारी करसे, चौकीदार तरीके वोट देने एमएलए बनावो। आ मारी निवेदन है सब 36 कौम री जनता ने। खूब खूब धन्यवाद। जय सती माता, जय गौ माता। आपणे बच्चे अबे जीवाराम जी बोले। बोलो रामसा पीर की। मंच पर विराजमान बापजी रे चरणों में कोटि कोटि वंदन। पाए विराजेड़ा भाई सरपंच आपरा खूब लाडला मूलाराम जी, भाई मोतीराम जी, भाई दानाराम जी और आप सबने दोमती ओळखूं, अठे बैठा को 90% तो या वास्ते टाइम घणो लागे, पर मूं आप सब रे चरणों में प्रणाम करूं और दिवाली और नवा वर्ष रा खूब घणा घणा राम राम करूं। मारा राम राम स्वीकार करो। माताओं बहनों भी अठे आई है, उन्हें भी मूं बहुत नमस्कार प्रणाम करूं। मित्रों, लारला 10 सालों हाचौर तहसील रे मोय कोई समाज एड़ो नी है कि उन्हें कोई न कोई प्रकार रो या कांग्रेस सरकार री तरफ थी इनाम नी मिले है, वो कोई समाज नी है। बात करूं तो ठेठ होंज हुदी पूरी नी वे। खारा है मीटिंग, खारा। कठाऊं शुरुआत करूं वो समझ में नी आवतो। भूपेश जी कियो कि भाई आपणे एक समाज रो हीरो हतो, उरे हाथे काऊ प्रकार री कुकृत्य कर्यो, आपणे भील रोड़ा समाज री आपणे बेटियां हती, हाँ। बलादर री, उन्होंने कीकर लेकिन कठे नहर में नोखी। अरे भगवान, अगर याद करो तो काळजो कांपे है। और कई लोग गायब हुआ परा पुलिस में शिकायत कराई परी, कोई सुनवाई करवा वाला नहीं है। गांव ढाणी रे माय कोई डीपी बळे परी तो 10-15 हजार रुपया हूं पहला वो डीपी देता नहीं है और 2-2 महीना वो बापड़ा लारे फरे। मोरे पास फोन आवे, मैं प्रार्थना करूं, रिक्वेस्ट करूं, लेकिन हमें मोरो पल्लो टूंको पड़तो होवे तो अतरी मदद करे, को વધારે मदद करे नहीं सकता। मारो व्यवहार, मारो विकास, मारो काम आ खारा 70 वर थी कांग्रेस रो राज रियो ने ए 6 घंटा री लाइट में बैठा था। एक दिन जीवाराम अठे आयो, कोई फंक्शन में नी हुआ, कियो कि साहब मोरे आ व्यवस्था है ना, आज में ये जो सोंधी समाज रा लोगों ने बिल्डिंग बनाया, आखी रात बैठा बैठा फोन सोंधी कूटे आराम थी, कोई टेंशन नहीं है। 24 घंटा री लाइट यार कर दी थी। पाणी री समस्या, तो पाणी री समस्या वास्ते पहला मैं अठे एक वस में बोर कर्यो, जूनी लाइन खारे आवा री थी, तो मैं कहा हुआ लाइन सप्लाई करो, पण वस में ढोणिया वाला पाणी लेर अठे तक पाणी पूगे नहीं। तो मोहन स्वर्गीय प्रताप सिंह जी प्रधान साहब कियो के अठे एक बोर करो खारा गांव में, जेड़ो नसीब है एड़ो पाणी आवे। मोहन प्रधान साहब अठे खाटलो लेने बैठा रिया, होंज रो अंधारो पड़्या तक पाणी फूकावे ने पछे मैं अठो रवाना हुआ था। क्यों? वो पहला कहने याद नहीं आयो कि जमीन पाणी है। वोडम तरे मरे, वोडम बे बोर करायो, एक बोर करायो तो ढोणिया वाला के मोरे कम पड़े तो बीजो बोर करायो, बीजो बोर करावे ने ढोणिया में पाणी देवा री काम करियो। हमें ये रो परिचय देवा री जरूरत नहीं है हमारे, अजे भी को काफी काम बाकी है। सब बने, मैं तो एक एक ढोणी, मैं तो मापुड़ी है। मीटिंग चल रही है। ओ पोंपड़ा मापुड़ी है। हाँ। कि कटे कई ढोणी में कौन समस्या है, हाँ। कटे सड़क नहीं है, कटे पाणी री, तो मारो तो हमें एक हपनो है, मारो तो आ लास्ट चुनाव है, पण एक हपनो मारो आ है कि जो नर्मदा रो पाणी अभी 2008 में हाचोर लायो ना, हाचोर री वितरिका ये गोबर में पाणी मिल्यो। नईड़ क्षेत्र रो 50,000 हेक्टेयर जमीन वो नर्मदा रा पाणी में सिंचाई में लीधोड़ी थी, लेकिन आज की तारीख में वो जमीन खारी हुई थी। 50,000 हेक्टेयर रो पाणी आपणे वधे है, तो या हाचोर लिफ्ट जेड़ी जेड़ी एक अलग नवी लिफ्ट तैयार करे और या सब गांव रा दे अपनी, ताकि परमानेंट पाणी की समस्या रो समाधान हुए और अपना काश्तकार हात पीढ़ी तक याद करे कि कोई एमएलए आयो तो मोरा वोट दे जितायो तो और आ जाता जाता मोरो आ काम करी गयो और मोरी हात पीढ़ी ने सुखी करी गयो। आ मारी विचार री कल्पना है। आ 125 करोड़ रो काम है, राज वगैरह पार पड़े नहीं। और हमके 101 टका मूं गारंटी दूं कि थोरी भागीदारी जेड़ी या जीता सेवक ने जीतावा में रही है, एवी एवी हाचोर तहसील री भागीदारी राजस्थान री सरकार में हुई है। और राजस्थान री सरकार में अगर थोरी भागीदारी हुई है तो थोरो काम कोई मायरो लाल रोक नहीं सके। लारली गुंडागर्दी, चोरी, जारी, कपड़ा, कपाड़, दुनिया भर री पड़पड़ है। 25 तारीख ने थोरो आशीर्वाद पेटी में दीजो, 3 तारीख ने गणतरी हुई, 4 तारीख बाद अगर थोने या तहसील री सड़क माथे कोई लुखो देखाए तो थोरो जूत ने मारो माथो। पूरो रामराज 3 थी 8 रे उसमें जो सांचौर में रामराज हतो, एवो रामराज थोरा वोटां थी, थोरी ताकत थी, 4 तारीख थी हरू हुई है, या आत्महत्या जिले में जतरा लुको आयो ने घरे घरे जेल में और लारली व्यवस्था रे वास्ते परमानेंट शांति। उगारे बाद अगर थारी कोई साइकिल, मोटरसाइकिल गमाय परी तो मारे पे आवे लेन जाजो, आ गारंटी दियो हूँ तो। मने वर्तमान व्यवस्था में तो सैकड़ों मोटरसाइकिलों गमाणी पड़ी, गाड़ियां गमाणी पड़ी। पुलिस वालों ने तो हमें मोटरसाइकिल तो गमाए तो कोई मुकदमो दर्ज करावा आप नहीं जातो। कैसा मैं ओटे महीनो 2 महीना भ्रष्ट बणो, वो तो पैसा देवा या करतो तो मजूरी करे नवी ला ले, बीजो को। आ स्थिति है। एक कड़ियो काम करे, खारा रो वे, अरना रो वे, ओडा रो वे, हाथोर जाए या बीजे कटे भी काम करवा जाए, 50,000 रो मोटरसाइकिल आवे, 25,000 रुपया वो वारी मेहनत रा भेळा करे, 25,000 भाई चलो उधारा लेने वो 50,000 में मोटरसाइकिल लावे कि भाई मैं सुबह से काम माथे जाऊं, शाम रो मैं पाछो टाइम माथे घरे आऊं। अगर वो मोटरसाइकिल गमाए परो या चोरी वे परो तो वो आदमी री आत्मा कतरी कलपती हुई है, वो थे विचार करे। आ स्थिति है अपने हाथोर री। और मारो व्यवहार, मारी व्यवस्था, मारो विकास थोड़ा बाद देखोड़ो है। अजे भी जो बाकी पेंडिंग काम है मारे पास, सब मारे ये हृदय रे मां लखोड़ो है, थोड़ा लखावा री जरूरत नहीं है। थे तो विचार करियो कि भाई, मोय क्यों नहीं है ना, मारे ढोणी लाइट जोड़वा आया लाइट वाला। कोई ओकड़िया नो के, कोई बावड़ा कठो पाणी लावे, ठेठ नर्मदा में ओटे खारो में लाइनो लावी, 20-20, 30-30 लाख रुपया रो खर्चो करियो। तो एवी री एवी एक नर्मदा री नहर पासी लावणी जो थोने हात पेड़ी रो सुख वे परो। हमेशा री झंझट पटे परी, उनाळा रो, गर्मियों रो, उनाळा री भी नई क्षेत्र में पीवा रा पाणी रा 1000-1000 रुपया, 1200-1200 रुपया मने वर्तमान में टैंकरो लावे नो पाणी पी। और आपणे टाइम में गर्मियों रा मामो एक एक वितरिका 10-10 दिन हाकतो, वो वितरिका टोटल ठेठ भीमपुरा बालेरा जोड़ादर भाटकी तक लोग टोंको भरवा ते टैंकर भरे भरे आपणे घर में टोंको भरता और बाकी बस में जितना तालाब होता, वो नर्मदा री वितरिका में तालाब भरावतो ताकि 3 महीना आपणा ढोर ढाकर पशु पक्षी उठे पाणी पी। आज उठे एक लोटो पाणी नहीं, एक लोटो पीवा रो पाणी नहीं। आ स्थिति है। या सब स्थिति ने सुधारवा वास्ते, हावळ करवा वास्ते, मारी टाइम में खारा बोर करे, 90 बोर करे, मैं 90। तो वो अब कई बोर बंद पड़्या, कटे मोटर बळी पड़ी, तो रिपेयरिंग नहीं करी, कटे थोड़ो पाणी ओडो गयो, तो लोरिंग नहीं करी, सब व्यवस्था फेल है ये। वो सब व्यवस्था ने पासी आपणे हावळ पगे कर्यो और सब व्यवस्था रेडी कर्यो। आप तो सब युवा पीढ़ी उठी है, थारी ताकत जयपुर री विधानसभा में गूंजणी चाहिए, थारी ताकत जयपुर री विधानसभा में कि आ विधायक जीवाराम चौधरी हाथोर री युवा जनता है और बड़ा बुजुर्ग आशीर्वाद दे राजस्थान री विधानसभा में ले गया। भाई देवजी भाई आपणा सांसद, तीन वेळा आपणा सांसद रिया, आप लोगों ने और आपणे समाज वोट दीधा, जीता रिया। 15 साल में थोरे अठे खारों में कोई विकास रे नाम थी, एमपी साहब रे नाम थी कोई एक आधी ईंट આવી गई तो मन बताओ, मैं पूजा करीने जाऊं कम से कम। क्या एमपी साहब रे तरफ से विकास री ईंट है? मिली है कोई ईंट? आज गंवारों में जाए तो मने अतरो लंबो सीटो ले तैयार बैठा के साथ पहल के मोरे में 5 लाख की बाउंड्री की घोषणा करी गया था। वो लोग यहाँ 10 लाख की सभा भवन की घोषणा करी गया था, वो कटे? ये वास्ते मेहरबानी करी, ये सब बीमारी रो इलाज जो है वो थोरे पा है और थे सब डॉक्टर हो। 25 तारीख ने थोरी डॉक्टर री दवा वो पेटी रे मोय बैठ रे दिसोल माथे दियो थी, ताकि थोरे हमेशा 5 साल रे वास्ते सुख वे परो। वो भाई दौलाराम, जवालाराम, देवासी, अपनी पूरी भाजपा री टीम सब 5 साल थोरी सेवा में हाजिर रह्या। कोई कमी पेशी वे भाई दौलाराम जी क्यों लारला 5 साल में भाई कटे मो बोल तो आया गया, कैंसर कटे अवराणो कटे नहीं अवराणो, एवी कोई मन में मनसा आवे, शंका आवे, तो थोड़े तक हाथ जोड़ी है, माफी मांगो, माफ कर दो, पण आशीर्वाद अतरो उजली हियाळी थी देजो कि राजस्थान री विधानसभा में हाथों रो आशीर्वाद गूंजे और जितना विकास रो बाकी काम है, वो सब आपरा सहयोग वहां पे बातें करो। बहुत बहुत धन्यवाद, आप लोगों का सम्मान करो, स्वागत करो। ये वास्ते खारा री धरती हमेशा भी दिल में है, रही है। भाई रामाराम जी ने होए अपनी टीम में कार्यकर्ता जगह जगह बढ़ावे, वहाँ कोई कमी नहीं आवे। थे भी गोम ढोड़ियों में जाओ, वोट मांगो, कोई दौड़ पा कई मोरे टोंको करनो है, कोई कई मोरे बाथरूम करनो है, कटे वादो करो तो करे ना आवजो। और वो वादो आपणे जीत्या रे बाद पासो बने आवे ने कागदियो लगे ने देजो स्लिप में कि मैं अठे अठे ये ढोलिया में गया था, आ वादो करने आया, ताकि एमएलए कोटा रा पैसा दे और 3-4 महीना में वो काम आपणे करावे ने आपणो वादो पूरो करो। कोई वादो आपणो खोटो नहीं पड़े। जीवाराम आज दिन तक हाथौर तहसील में कठे भी अगर कोई काम री घोषणा करी है तो वो काम पूरो करे। कई काम एड़ा है, कई सभा बोले हुआ है, वो आज उद्घाटन ही नहीं करा। और ना तीजी वाला वोट आया, मके थोड़ा आशीर्वाद दियो ताकि नवा भवन भी बनावा और जूनी अपने उद्घाटन कराओ। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय जीवाराम जी, श्री दानाराम जी और सभी कार्यकर्ता बंधुओं का बहुत बहुत आभार। आप सभा में पधारे और सभा को सफल बनाया। जीवाराम चौधरी।